रूह ज़मीन ते चैन ॼणण बादशाही कई आहे। माना पूरी दुनिया जा 4 बादशाह थी गुजरिया हन जो पूरी दुनिया में जाते खुदा जी खुदाई ही ताते उन्होंने हुकूमत कई आहे। जंहिंमां 2 मुसलमान हा ऐं 2 काफ़िर हा। काफ़िरनि मां हिकिड़ो हो बुख्ते नसर जंहिं पूरी रूह ज़मीन ते हुकूमत कई आहे। इहो हज़रत दानियाल अलैहिस्सलाम जे ज़माने में थी गुजरियो आहे। उन बुख्त नसर ख्वाब लधो। सुबह जो हुन जादूगर घुराया। जादूगर खे चई त मां हिकिड़ो ख्वाब लधो आहे। उन ख्वाब जो मूंखे ताबीर ॿुधायो। जादूगरनि चयोसीं ख्वाब बयान कर, तोखे ताबीर ॿुधायूं। बुख्त नसर जवाब ॾिनो त मूंखां ख्वाब बि विसरी वियो आहे, ताबीर ॿुधायो। चयोसीं तोखे ख्वाब विसरी वियो आहे त ताबीर कीअं ॿुधाईंदासीं? अॻ में ख्वाब बयान कर, पोइ असां ताबीर ॿुधायूं। जेकॾहिं तूं ख्वाब बयान ई न कंदे त ताबीर असां किथां ॿुधाईंदासीं? बादशाह तो चए त ख्वाब यादि नाहे, लधो थम पर अजीब ख्वाब आहे। अहिड़ो ख्वाब आहे जो मां ज़िंदगीअ में कोन ॾिठो आहे। तंहिंजे करे महिरबानी करे ख्वाब बि तव्हां ॿुधायो, ताबीर बि तव्हां ॿुधायो। चवनि था असांजी भेणी कान्हे, असां तोखे ॿुधाए कोन सघंदासीं। जादूगर खे चई भला को अहिड़ो माण्हू तव्हांखे सुझंदो हुजे त ॿुधायो जेको मुंहिंजो ख्वाब बि ॿुधाए, ताबीर बि ॿुधाए। जादूगर चवनि था हाओ तुंहिंजे मुल्क में हिकिड़ो शख्स आहे जेको अल्लाह जो नबी आहे, जंहिंजो नालो हज़रत दानियाल अलैहिस्सलाम आहे। उन दानियाल नबीअ खे घुरा। नबियनि खे ख़ुदा ग़ैब जो इल्मु ॾींदो आहे। तुंहिंजो ख्वाब बि नबी बयान कंदो त तोखे ताबीर बि ॿुधाईंदो। ख्वाब लहे जाम साहब ते। नबी वेठो आहे मके मदीने में। नबीअ खे तुंहिंजे ख्वाब जी ख़बर आहे त छा ख्वाब लधो थी? चओ सुभान अल्लाह। अॼुकल्ह जे वहाबनि पंहिंजे किताबनि में लिखियो आहे त नबी करीम खे भित जे पुठियां जी ख़बर न आहे। कलमो त भरियो हिकिड़ो दफ़ो नबी पाक ते, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। ॿेली सच ॿुधायो, इन कलमे जो कसम अथव, छा नबी करीम खे भित जे पुठियां जी ख़बर कान्हे? मुझे पीर सईं सरदार जो ॾाॾो सैयद शाह मर्दा शाह, जंहिंखे जमात कोट धणी चवंदी आहे, उन जे ज़माने में दरगाह मुबारक ते पाण वेठा आहिनि। हिकिड़ो जैसलमेर जो थर जो फ़क़ीर आहे, दरगाह ते रवानो थियो आहे। रस्ते सां हलंदो हलंदो अचे थो। थर जे मुल्क मां, थर मां, वारीअ मां थर में हिकिड़ी दुहरी सोन जी अलाए कंहिंजी किरी पई आहे, दग ते पई आहे। फ़क़ीर चयो भेणा सोन अलाह ॾियारियो आहे, 5-8 तोलनि जी दोहरी आहे, खणा। पर फ़क़ीर हो तहज्जुद गुज़ार, आबिद ज़ाहिद। दिल में चई त पराई दोहरी न खणबी। शरीयत जो मसइलो पुछां मुर्शिद खां त झंग में लधल शइ खणजे या न? जे पीर साईं चयो त खणजे त खणंदुसि, जे चयई त न खणजे त कोन खणंदुसि। हाणे खणा कोन थो, पर पुठियां को ॿियो जो खणी वञे त भला हिनखे निशान करे वञा। हिकिड़ो वॾो सुकल छेड़ो पियो हो। उहो छेड़ो मथां ॾेई वारी वराए लिकाए दरगाह ते आयो। 3-4 ॾींहं रही पीर साईं कोट धणी खे चई साईं हिकिड़ो मसइलो त ॿुधायो। फ़क़ीर कहिड़ो मसइलो आहे? साईं झंग में का सोन जहिड़ी शइ हुजे, दोहरीअ जहिड़ी, मालिक बि कोन हुजे, लभी पवे, उहा भला इजाज़त आहे खणजे या न? पीर साईं कोट धणी खिली चवनि था अब्बा पराई शइ खणणु त जाइज़ कान्हे का, पर पराई शइ जे मथां छेड़ो ॼण बि जाइज़ कोन्हे को। भेज पागारा छा फरमायूं? पराई शइ खणणु त जाइज़ नाहे, पर पराई शइ जे मथां अब्बा छेड़ो ॼण बि जाइज़ कोन्हे। मथां मालिक ॻोल्हींदो मोटे, हुनखे लभंदी कान किथे पई आहे। तंहिंजे करे पराई शइ खणबी बि कान, पर लिकाइबी बि कान। अरे काथे जैसलमेर आहे, काथे दरगाह शरीफ आहे। मुहम्मद करीम जे ग़ुलामनि खे बि ख़बर आहे त रसूलुल्लाह खे बि ख़बर आहे त अॼु हाजी ग़ुलाम हुसैन जे जलसे में केरु आया आहिनि। अज नबी करीम जे ज़ात जी शादी खाना जे गोठ ते नज़र आ। जाम दातार जे भर में जलसो थी रहियो आ। महबूब जी ज़ात मदीने मां निहारे रहिया आहिनि, पर हबीब जी रूहानियत बि खुद मौजूद आ। उहा पाण मुशाहिदो करे रही आ त मुंहिंजे शान ॿुधण वारा कहिड़ा गॾु थिया आहिनि।
अफ़सोस जो मक़ाम आहे जो वाह गुरु वारो पंहिंजे गुरुअ जी तारीफ़ कंदो आहे, हरी राम करण वारो पंहिंजे राम जी तारीफ़ कंदो आहे, हरी सिंध चवण वारो पंहिंजे सिख जे सिंघनि जे सरदार जी तारीफ़ कंदो आहे, अरे कादियानी पंहिंजे मिर्ज़ा ग़ुलाम अहमद जी तारीफ़ कंदो आहे। हैफ़ा मुल्ला वहाबी तो जे हालत जो कलमो बि नबीअ जो भरे ऐं नबीअ लाइ चवे त नबी खे भित जे पुठियां जी ख़बर न आहे। इन कलमे खां भलो थी त राम राम वञी कर कलमे भरण जी ज़रूरत आहे ई कान का। हाजी साहब पानी हलंदो तो मज़ो न थींदो। अब वञ लगी अथव छा? एतिरो छो खाधो हुआ? सलात साईं ते मिलंदा हुआसीं। सलात अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व नबीना व मौलाना मुहम्मद व आलिही व सहाबिही व बारिक। ॾाढे ॾाढे सलात मिलंदा हुआसीं। अब थका त न आहियो न? अज सिज खुटे या बिज खुटे, मस मस बरोचन जलसो करायो आ, वारो ॾिनो अथनि मस मसाण मां भाॼो तव्हांखे मुश्किल छॾियां, मुड़स थी वेझो मुड़स। ऐं मुंहिंजा दोस्त नबी करीम लाइ चवनि था त नबी पाक जी वध में वध इज़त एतिरी आहे जेतिरी वॾे भाउ जी। अदा सच ॿुधाए, वॾे भाउ जो चवणु वठण अखलाकी ॻाल्हि आहे त वॾे भाउ जो चवणु कजे, पर हुन जो चवणु वठणु फर्ज़ कोन्हे, वाजिब कोन्हे। ईअं सही? जेकॾहिं वॾो भाउ चवे निमाज़ में बीठो आहे, ओ गुल मोहम्मद, ओ ग़ुलाम कादर, त तूं निमाज़ जे अंदरि सॾु न ॾींदे, भली वॾो भाउ हुजे, पर अबो आहे निमाज़ बीठो थो पढ़े, निमाज़ पढ़ंदे पढ़ंदे तोखे भाउ या पीउ सॾु करे त तोखे निमाज़ पूरी करणी आहे। पीउ ऐं भाउ खे सॾु जवाब कोन ॾियणो आहे। कुर्बान वञा आका तुंहिंजे ज़ात बाबरकात आहे। अल्लाह जो क़ुरान शाहिद आहे, रब्बुल आलमीन जी ज़ात क़ुरान पाक में फरमायो आहे, तोड़ी जो तव्हां निमाज़ जे अंदरि हुजो, अल्लाह जो रसूल तव्हांखे सॾु करे त मुहम्मद करीम जे सॾ ते हलिया वञो। या अय्युहल्लज़ीना आमनुस्तजीबू लिल्लाहि वलिर्रसूल। ओ ईमान वारो, जॾहिं बि तव्हांखे अल्लाह जे रसूल जो सॾु थिए, पोइ अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात संदसि रसूल जे सॾ ते लब्बैक चई हलिया वञो। मुंहिंजा प्यारा दोस्त, महबूब मुहम्मद करीम जी ज़ात बाबरकात हिकिड़े सहाबीअ खे सॾु कयो आहे, निमाज़ बीठो थो पढ़े पियो, हबीब जे सॾ ते कोन आयो। जंहिंमहिल वांदो थी आयो त हबीब पाक फरमास, ॾे ख़बर निमाज़ में मुंहिंजो सॾु ॿुधो हुई, चए हाओ या रसूल अल्लाह। पाण फरमाइनि था, तुंहिंजो फर्ज़ हो त निमाज़ छॾे मुंहिंजे सॾ ते हलियो अची आ। मसइलो ॿुधायां तव्हांखे, अल्लाह अकबर नियत कयमि निमाज़ 4 रकातूं, ठीकु आहे न साईं? 2 रकातूं पढ़ी, 2 रकातुनि खां पोइ तुंहिंजे कन ते आवाज़ पियो, वारोड़े वारो भेणा, वारोड़े वारो। वाह खे खंड पइजी वियो। तूं दिल में चवंदे यार निमाज़ वला पढ़ सां पाणी लुढ़ वेसी त केरु बंदि करेसी। पोइ छा कंदे? 2 रकातूं परतियूं पीरा न पी रखे वठी भॼंदे वञी वाह जो खंड बंड ॿधी तयारु करे। हाणे मूंखे ॿुधाए त उहे 2 रकातूं जेके पढ़ियूं हुई ऐं 2 रकातूं तुंहिंजूं बाक़ी बचला हुयूं, हाणे उहे 2 रकातूं तुंहिंजूं थियूं ऐं बाक़ी 2 पढ़ंदे या वल नवी सवी सॼी निमाज़ पढ़ंदे? ॻाल्हायो, नए सिर पढ़ंदे न, छो त विच में तूं निमाज़ छॾे दुनिया जे कम सां लॻे। पर रसूलुल्लाह जे शरीयत जो मसइलो आहे, तो 2 रकातूं पढ़ियूं हल ऐं अञा 2 रकातूं बाक़ी हल। नबी करीम तोखे सॾु कयो, ओ अब्दुल ख़ालिक हेॾे आ, तूं यकदम हलियो वए। हुज़ूर चई मुसलो खणी आ विछाई, करो भरे आ भरे आए, वुज़ू कराए कराई, पाणी पियार पाणी पियारी। नबी पाक निमाज़ में वञी बीठा। हाणे तोखे निमाज़ बाक़ी 2 रकातूं पढ़ियूं हल, विच ते मुसलो खई, वुज़ू कराई, पाणी पियारी। तोड़े नबी पाक जे चवण ते कमल, ओभर मुंह कमल, ॾखिण मुंह कमल, ओलह मुंह। अल्लाह ताला फरमाए थो, मुंहिंजे नबीअ जे कम में हुए, मुंहिंजे नबीअ जे कम में हुजण बि गोया इबादत में तूं मौजूद आहे।
ये कोन थींदो त वल नवी सवी उहे बरकातूं बि तुंहिंजूं थियूं विच वारो कमकार कई इहो बि इबादत में शुमार आहे बाक़ी बरकातूं पर तुंहिंजी सॼी निमाज़ मुसलसल थी वई हे शान आहे मुंहिंजे महबूब मोहम्मद करीम जो सभई चो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुंहिंजा दोस्त अज़ीज़ हाणे मूंखे ॿुधाए त छा मुस्तफ़ा जी इज़त वॾे भाउ जेतिरी आहे ॾाढे ॻाल्हि आहे वहाबिन लिखियो आहे पंहिंजे किताब में नऊज़ बिल्लाह मुस्तफ़ा जे लाइ चवनि था त हुज़ूर मरी मिटी थी अला इन औलिया अल्लाह ला यमूतून बल यंतकिलून मिन दारिन इला दारिन उखरा हर्रमल्लाहु अजसादहुम अलल अर्द अंता कुल हत्तल अक़फान नबी त नबी आ पर वलियन जे ला शरीयत जो फैसलो आ त अल्लाह जा वली मरदा न हिकड़ो घर छडे बे घर ॾे वेंदा हन नबी वली जे जिस्म खे मिट्टी कान खाईंदी आ वली जो जिस्म त सलामत हूंदो आ पर जेको वली जे जिस्म के कफन लगल हूंदो आहे सो बि क़यामत ताईं सलामत हूंदो आहे अड़े वली जहिड़ो वलीअ जो कफन सलामत वलीअ जो जिस्म सलामत ऐं मुहम्मद अरबी जे लाइ अॼुकल्ह जो देवबंदी वहाबी थो चवे त मुहम्मद करीम मरी मिटी थी वियो आहे रब जो कसम आहे इहे पाण मिटी थी वेंदा मुंहिंजो मुहम्मद करीम ज़िंदा नबी आहे हज़रत रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह चओ रहमतुल्लाह अलैह जॾहिं विसाल कयो आहे त विसाल वारे टाइम ते पीर साईं रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह जी मज़ार जाथे ठाहियूं उहा हाणे जंहिं जाइ ते दरगाह वा रोज़ो आहे उन्ही खां तक़रीबन 9-10 माइल उलहंदे ॻोठ हो सैयद हादल शाह जो ॻोठ जंहिंखे पुराणी दरगाह सरबो आहे पीर साईं रोज़े वारा उते दफ़न थिया सम्झो था अलाए न माना जीअं जो वफ़ात कयूं त सैयद हादल शाह जे ॻोठ में पुराणी दरगाह ते दफ़न थिया कुदरत मुझे खुदा जी 12-14 साल गुजरी आ घणा साल सही 12 या 14 साल गुजरी विया उन खां पोइ दरियाह पाइण शुरू कयो दरियाह रोज़े खे अची वेझो पियो पीर साईं रोज़े धणीअ खां बाद में जेको फर्जंद हो सैयद हिज़्ब सैयद पीर साईं सिबगतुल्लाह शाह उहो बि गुज़ारे वियो रोज़े धणी जी भी मज़ार आहे उन सां गॾु हुन जे पुट जी भी मज़ार आहे उन जे पोटे जो ज़मानो आहे पीर अली गोहर शाह 3 नंबर जो गादी नशीन आहे जमल दरगाह खे अची दरियाह खयो आहे रात जो पोटे खे रोज़े धणी चयो आहे ओ अली गोहर असांजी क़बर खे हितां कढ पाणी असांखे तंग थो करे 12-14 सालन खां बाद में पीर साईं अली गोहर बादशाह हजरत रोज़े धणी ऐं पीर साईं सिबगतुल्लाह शाह जा जिस्म उन्ही जाइ तां वरी खोलाया क़बर खे कढूं ॿाहिरि कढूं त हिते न पूरियूं दरियाह थो खयूं अचे मूंखे ख़ुदा जो कसम आहे 14-15 सालन खां बाद में जिस्म जो कढूं ओड़े जा ओड़ा पिया हा पीर साईं खे जेको गुस्ल ॾिनो हुयो त गुस्ल जो पाणी ॾाढ़ीअ में मौजूद सही जिस्मा माण्हुनि ज़ियारत कई आहे सुबुह खां वठी करे शाम ताईं खोले रखियऊं हज़ारनि जे तादाद में जमात आई दफ़न थियण खां पोइ 12-14 साल खां पोइ निकितो जिस्म ओड़े जो ओड़ो पियो अड़े हे त मुंहिंजे मुहम्मद करीम जे ग़ुलामनि जो मक़ाम आहे अॼुकल्ह जो वहाबी नबी पाक लाइ थो चवे त मरी मिटी थी वियो शर्म जी ॻाल्हि आहे ॿुॾी मरण जो मक़ाम आहे रब्बुल आलमीन जी ज़ात बाबरकात जो कसम आहे चओ त मुंहिंजो नबी हयातुन नबी आहे नबीउल्लाह हय्युन व युरज़क़ु इब्न माजा शरीफ जी हदीस पाक जंहिंमें नबी पाक जी ज़ात बाबरकात फरमाइनि था अल्लाह जो नबी जेरो हूंदो आहे अल्लाह जो नबी रुगो जेरो कोन हूंदो आहे बल्कि अल्लाह जो नबी पंहिंजे क़ब्र में रिज़्क़ रोज़ी भी खाईंदो आहे ॻाल्हि छॾी हम अध में मौलवनि खां कोन थो पुछां जन 2-3 देगियूं भत जूं खादियूं तन खां थो पुछां याद आहे तव्हां ॿोली त बसि कयो आहियो तव्हां बि पूरा थियल हाणे मुंहिंजा दा 3 ॼणा हा महिमान हिकिड़ो ईसाई हिकिड़ो यहूदी हिकिड़ो मुस्लमान रात वञी रहिया ओताक वारे चयो बेली सुबह जो नाश्तो करे पोइ वञिजो साईं असांखे सवेर बस ते वञिणो आहे असां यार नाश्ते लाइ कोन तरसंदासीं
उता का धणी हो को सखी ज़ाल के चई ताणे बेचारा मेहमान सवेर वींदा तू असुर जो उथे अलाए न हाणे साईं को सीरे जो देगड़ो चाढ़े रखो वो मेहमान के ॾियूं त सुबह जो खाई हलिया वञनि। माईअ सीरो चाढ़ियो ही सीरो खणी अची मेहमाननि खे ॾिनई यहूदी नसारो मुसलमान अबा यार हाणे तकड़ा तकड़ा तब हे गिरहड़ा खाई सुबह जो हलिया वञो। चोसे ठीक आ ओता का धणी घर सुतो मेहमाननि सलाह कई त हे ड्राओ आ हिकड़े जो टिन जेतिरो नाहे खाईंदो उहो जेको रात ख्वाब लहंदो भलो भलो ख्वाब सुबह जो जंहिंजो हूंदो हे सीरो उनखे खाराइबो। यहूदी भी सुम्ही पियो नसारो भी सुम्ही पियो मुसलमान भी सुम्ही पियो जमल आधी रात थी त मुसलमान के जी पेट में वट पिया चई भेण सां नसारो यहूदी खाई वेंदा मां छो न बरो ॼान। आधी रात जो उथी सॼी देगड़ी जो कारो मुंह करे ढके वरी चप माटे सुम्ही पई। जमल थियो सुबुह यहूदी नसारो मुसलमान के पिया उथारण अबा उथी हाणे सो उनखे हलवे जो ढो सो अखी न पई खुले से नेठो थियो अबा हाणे ख्वाब बयान कर तू भी असां भी हलवो खाऊं त हलूं। मुसलमान चयो वरी तहां कंदो ठगी तंहिंजे करे अॻ में ख्वाब तहां ॿुधायो पिछाड़ी मां ॿुधाई। ईसाई चयो त कूड़ ठाहियां त हलवो खावां चई बाबा रात ख्वाब लधुम त ईसा नबी असां चौथे आसमान ते वयो आहियां रब सां वञी कलाम कयो थम गुफ्तगू तंहिंजे करे नबीअ जी मुलाकात चौथो आसमान अलाह सां ॻाल्हि ॿोल तंहिंजे करे ख्वाब भलो मुंहिंजो हलवो मूंखे मिले। यहूदी जो तरस बाबा मुंहिंजो बि ख्वाब आहे मां वरी रात मूसा कलीमुल्लाह सां गॾु तूर सीना ते वयो आहे ईसा पोआ मूसा अॻे आ तंहिंजे करे मुंहिंजो ख्वाब भलो आहे हलवो मां खावां। चूं यार ॿ ॼणा असां त थियासीं पर अधे हिन मुसलमान खां बि पुछूं यार तुंहिंजो ख्वाब ॿुधाए चई ख़बरूं चारूं ख़ैर तव्हां बि सुतो मां बि सुतुसि अख अख सां मस लॻी अञा जो ॾिसां त हिकिड़ो शीदी वार घुंडीदार चप थुल्हा हैदरी कारो डंडो खणी अची मुंहिंजे मथो बीठो चए हलवो खा न त मथो थो भञाए। मूं चयोमांसि ॿिली ईअं न कर मुंहिंजा ॿ संगती ॿिया बि आहिनि ईअं मां मवाली हलवो न खाईंदुसि चई चरिया रिढ जा पुट हिकिड़ो वियो आहे चौथे आसमान ते ॿियो वियो आहे तूर सीना ते आहिनि के न खाई मुल्क खे पूरो करदो केड़े सॾु त करी हा जे सॾु वरी कीअं कयां हुयो हुई कोन पोइ कंहिंखे सॾु कयां अहां पाण था चओ चौथो आसमान ऐं तूर सीना पोइ कंहिंखे सॾु कयां ॼट जो पुट मथो पियो भञे तो मां बि वाइज़ो कंहिंखे ॿुधायां तव्हां त हिते आहियो ई कोन अलाए काथे आयो मां वटि हुजो हा त ॿुधायो हा न ॻाल्हि काथे छॾियमि। हज़रत दानियाल जे अलैहिस्सलाम जी ॻाल्हि पे कयमि ओ जो बुख़्त नसर ख्वाब लधो ख्वाब जागो था निंड्रा हाणे सलात पढ़ो तो ख्वाब पूरो बयान कया। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व नबीना व मौलाना मुहम्मद व आलिहि व सहाबिहि व अज़वाजिहि व बारिक व सल्लिम अलैहि। प्यारा दोस्तों अजीजो मुसलमान भाइरो माण्हुनि चयो ओ बुख़्ते नसर तुंहिंजे ख्वाब जो ताबीर ॿुधाईंदो त नबी ॿुधाईंदो चओ सुभान अल्लाह। नबी खे ख़बर आहे या नाहे या नबी खे भित जे पुठियां जी बि ख़बर न आहे माज़ अल्लाह जेको ईअं थो चवे त नबीअ खे भित जे पुठियां जी ख़बर न आहे सो काफ़िर आहे। छो त नबी पाक अलैहिस्सलाम खुद फरमाइनि था पिया ऊती तो इल्मल अव्वलीन वल आखिरीन ओ मुंहिंजे मथां कलमे भरण वारो ॿुधी छॾियो मां मुहम्मद करीम खे अव्वल आख़िर सभिनी जो रब इल्म ॾेई छॾियो आहे। हजरत दानियाल अलैहिस्सलाम के बुख़्त नसर घुरायो दानियाल जी रात ख्वाब लधो थम पर ख्वाब विसरी वियो आ ताबीर ॿुधाए। हजरत दानियाल खिली ॾिनो
चवे थो हाओ तो ख्वाब लधो आ हिकड़ो बुत तोखे नजर आयो आ जंहिंजा पेर आसमान में हल जंहिंजो मथो जंहिंजा पेर ज़मीन में हल मथो हुनजो आसमान ते आ एॾो वॾो आ जो हेॾो ज़मीन आ होॾो आसमान आ पर उन बुत जो मथो सोन जो आ डढरी चांदीअ जी आ हुन जूं टंगूं लोह जूं हन हुन जा पेर ठिकर जा हन एॾो वॾो आ जेको ज़मीन खां आसमान ताईं मुल्क भरियूं बीठो आ ओचितो हिकिड़ो पत्थर लथो आ पत्थर हुन जे मथे ते लॻो आ मथे ते लॻण सां सॼो बुत भोरा भोरा थी वियो आ भोरन थियण खां बाद में सोन चांदी ठिकर पाण में मिली विया तां त वारीअ जो दड़ो बणिजी विया हवा घुली आ जंहिंजे करे उहा सारी वारी उॾामी वई आ उहो पत्थर जेको मथे ते लॻो आ सो ज़मीन ते पियो आ ओचितो पत्थर वॾो थियण शुरू थियो आ एॾो त वॾो पत्थर थी वियो आ जो पत्थर हेॾो ज़मीन ते आ होॾो आसमान ते आ तुंहिंजे आॾो या त पत्थर हो या आसमान हुयो उन पत्थर मां नूर जूं लाटूं निकिरण शुरू थियूं एतिरियूं नूर जूं लाटूं निकितियूं जो मशरिक़ खां मग़रिब ताईं शिमाल खां जुनूब ताईं सॼो मुल्क रोशन थी वियो आ किरोड़नि जे तादाद में माण्हू उन नूर खे चिबिड़िया पिया आहिनि इहो तो ख्वाब लधो आ ॿियो मिड़ई ख़ैर आ बुख़्ते नसर खां अखियुनि मां ॻोढ़ा वही पिया चे दानियाल इहो ई ख्वाब लधो हाणे ताबीर ॿुधाए चई ताबीर इन जो इहो आ इहो जेको बुत तोखे नज़र आयो जंहिंजी मुंडी सोन जी जंहिंजो डढर चांदीअ जो जंहिंजूं टंगूं लोह जूं जंहिंजा पेर ठिकर जा इहे दुनिया जा मुख़्तलिफ़ मज़हब हा यहूदियत आ नसरानियत आ वहाबियत आ बेदीनियत आ शीयत आ या मुजाहिद आ अहिड़े तरीक़े सां ॿिया मज़हब जेके हा इन सभिनी मज़हबनि मां गॾिजी हिकिड़ो बुत ठहियो आ इहो जेको पत्थर मथां किरियो आ इहो हक़ जो दीन ईंदो जेको सभिनी खे ख़तमु कंदो उन पत्थर मां जेको नूर निकिरंदो मशरिक़ तां मग़रिब ताईं जहान रोशन थींदो ऐं सॼो जहान उन नूर खे चिंबड़ी पवंदो इहो नूर मुंहिंजे मुहम्मद अरबीअ जो हूंदो जेको आख़िरी नबी थींदो जंहिंजो दीन क़यामत ताईं हलंदो जंहिंजे पुठियां किरोड़े माण्हू लॻंदा जेको मके जे शहर में अची करे रूह ज़मीन ते उम्मत जो नारो लॻाईंदो या रसूल अल्लाह हक़ चार यार या दस्तगीर हम यार अदा हाणे मूंखे ॿुधाए जंहिंमहिल बुख़्ते नसर इहा ॻाल्हि ॿुधी हुनखे दौलत ईमान जी कान मिली मुस्लमान कोन थियो पर दानियाल अलैहिस्सलाम हुनखे हक़ जो कलमो ॿुधायो 2000 साल महबूब खां अॻु में मुंहिंजे मुस्तफ़ा जो नारो लॻो पियो हो हबीब अञा दुनिया ते आयो ई कोन्हे मूंखे सच ॿुधाए मुल्ला खां पुछ नबी तो जहिड़ो आहे ॻाल्हायो ॻाल्हायो नबी तो जहिड़ो थींदो अरे तो जहिड़ो कोन्हे को जंहिंजे अचण जी ख़ुदा अॻई जहान खे ख़ुशख़बरियूं पियो ॾियाए हाणे वरी मज़े जी ॻाल्हि ॿुधो मुंहिंजे महबूब मोहम्मद करीम जो ॾाॾो सैयदना अब्दुल मुत्तलिब सभई चओ रज़ी अल्लाह ताला अन्हु ज़ोर सां चओ रज़ी अल्लाह ताला अन्हु नबी करीम जे विलादत खां 7 ॾिहाड़े बाद यानी मुंहिंजे महबूब जो जॾहिं ॼमण थियो त मुंहिंजे नबी करीम जे ॼमण खां 7 ॾिहाड़े हज़रत अब्दुल मुत्तलिब नबी पाक जो अकीको कयो छा कई अदा ॾाढे ॻाल्हि छा कई अकीको कयई अकीके खां बाद में नबी पाक जो नालो रखियई मुहम्मद सभई जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छा नालो रखियई मुहम्मद इन जी माना है साराहल मुहम्मद माना अल्लज़ी युहमद हमदन बाद हमदिन मुहम्मद उनखे चइबो आहे जंहिंजी हर वक़्त तारीफ़ पई हले ई हले मक्के वारा भी चवन अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह सिंध वारा भी चवन अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह दिल्ली वारा भी चवन अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह बंबई वारा भी चवन अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह फर्श वारा भी चवन अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह त अर्श वारा भी चवन अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह सॼो जहां नबी जी तारीफ़ करे थो या न त मुहम्मद चइबो उनखे आ जंहिंजी सदाई पई तारीफ़ माण्हुनि पुछो हज़रत अब्दुल मुत्तलिब खां कुरैशन पुछो पंहिंजनि माइटनि पुछो अब्दुल मुत्तलिब
हिन पंहिंजे पोटे ते नालो पंहिंजे अबन ॾाॾनि मां अब्दु मनाफ जो, अब्दु शम्स जो, फलाणे जो, अदनान जो, नज़ार जो या कंहिंजो रखी हा। ॾाॾनि जा नाला ॾाॾाणा रखबा आहिनि। हे नओं नालो तो रखियो आहे मुहम्मद, असांजे खानदान में ई कोन्हे, पर पूरे अरब में इहो मुहम्मद नालो कंहिंजो कोन्हे। पहिरों पहिरों तो इहो नालो रखियो आहे। आख़िर इन जो मतिलबु छा? मुहम्मद माना साराहियल, इहो तो छो नालो रखियो आहे? हज़रत अब्दुल मुत्तलिब तो चे अञा हे मुहम्मद ॼाओ कोन हो, मां हिकिड़ो ख्वाब लधो हो। कहिड़ो ख्वाब लधो हुई त मुंहिंजे पुठीअ मां हिकिड़ी ज़ंजीर निकिती आहे, जंहिं ज़ंजीर जो हिकिड़ो किनारो कड़ो आसमान ते आहे, ॿियो किनारो कड़ो हुन जो ज़मीन ते आहे। ओचितो उन ज़ंजीर मां हिकिड़ो वण पैदा थियो आहे, जंहिं वण जी पाड़ ज़मीन में आहे, जंहिं जूं टारियूं आसमान में आहिनि, जंहिं जूं लामूं पूरी ज़रूर ज़मीन ते पखड़ी वयूं आहिनि। उन खां बाद में उन जे पन पन मां नूर जी तजल्ली निकती आ। करोड़न जे तादाद में मानू उन वण के चिंबड़िया पिया हन। सुबह जो मां हिकड़े जादूगर खां ताबीर करायो, उन मूंखे ॿुधायो त अब्दुल मुत्तलिब इन वण जी ज़ंजीर जी निशानी ऐं उन मां नूर ऐं पन निकिरण ऐं सॼे जहान में रोशनी पखड़ण, इहा निशानी हिन ॻाल्हि जी आ त तुंहिंजे पुठीअ मां हिकिड़ो ॿार पैदा थींदो जेको रूह ज़मीन जो मुर्शिद ऐं नबी हूंदो। ऐं उन जी रूह ज़मीन वारा तारीफ़ पिया कंदा। हज़रत अब्दुल मुत्तलिब थो थे उन ॾींहं खां वठी करे मूंखे इंतज़ार हो त हो जवान कॾहिं थो अचे। मुंहिंजे पुट अब्दुल्लाह जे घर ॼाओ आहे, आमना जे पेट मूं आयो आहे, दाई हलीमा जे झोलीअ में पलण वारो आहे, जंहिंजे ॼमण सां जग खे ख़ुदा रोशन कयो आहे। मूंखे पक थी वई आहे त जंहिंजो ख्वाब मां लधो हो उहो ई मुंहिंजो बचड़ो आहे। मां मुहम्मद इन जे करे हिन जी नालो तारीफ़ रखी आहे त हिन जा फर्श वारा त तारीफ़ कंदा पर अर्श वारा भी तारीफ़ कंदा। नालो मुहम्मद इन जे करे रखियो त जो फर्श वारा भी हिन जी तारीफ़ कंदा त अर्श वारा भी तारीफ़ कंदा। अहिड़ो त मुहम्मद अरबिया जो अंबड़ वटि अचे त अम्मा जा भाग भला थियनि, चओ सुभान अल्लाह। अमड़ आमना चवंदी आहे जॾहिं मुंहिंजे पेट में आयो आहे, हुज़ूर करीम मुंहिंजे पेट में संजरियो आहे, मुंहिंजे पेट में हमल जी शक्ल में आयो आहे। अॻे बि मके में घुमंदी हुयसि, अॻे बि दिला भरण वेंदी हुयसि, अॻे बि खूहनि ते वेंदी हुयसि, पर अॼु मुंहिंजो हबीब मुंहिंजे पेट में आयो आहे त मुंहिंजो शान ई निरालो थी पियो आहे। सुबुह जो मके जे जंहिं बि घिटीअ मां लंघां पई, जाथे पत्थर ते पेर पई रखां त पत्थर मेण थी पियो वञे। पत्थर मां आवाज़ पियो अचे, अस्सलातु सलाम अलैका या रसूल अल्लाह। ॾाढे चओ अस्सलातु वस्सलाम अलैका या हबीब अल्लाह, अस्सलातु वस्सलाम अलैका या नबी अल्लाह। मुस्तफ़ा जी अम्मा थी चवे सदाई वेंदी हसे, खूह ते दिला रखंदी हसे, पानी जी बाल्टी लाहींदी हसे या बोको पानी जो लाहींदी हसे। वो छिके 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 वाढ में हथन में लिफूं पइजी वेंदियूं हुं। खूह जो पानी तमाम ऊन्हो हूंदो हो, 40-40 पुरह पानी हेठो हूंदो हो, ॾाढो ॾुखियो पानी कढंदी हुयसि। पर जंहिं रात महबूब मुंहिंजे पेट में आयो आ, सुबह जो दिलो खणी खूह ते वई आहियां, अञा दिलो रखी पानी कढण जो इरादो कयो तम त खूह जो पानी ॿाहिरि निकिरी आयो। पानी में आवाज पियो अचे, अस्सलातु वस्सलाम अलैका या रसूल अल्लाह, अस्सलातु वस्सलाम अलैका या हबीब अल्लाह। नबी करीम जी अम्मा थी फरमाए जमल पानी भरे मां वापस पई वञा त खूह जो पानी लही पियो वञे। जेके मके जूं मायूं मूंसां गॾिजी ईंदियूं हुयूं, मिंथूं कंदियूं हुयूं, अदी आमना महिरबानी कर तरस, एसी ताईं बीठी हुज जेसी ताईं असां पानी भरियूं, तुंहिंजे सदके पानी बाहर हूंदो आ, तू वेंदी आ त पानी लही वेंदो आ। वाह मुस्तफ़ा तो ता कुर्बान वञा, अम्मड़ वटि आयो आ त अम्मा जा ॾुख लाहे छॾिया थी, पर पूरे मके जे औरतुनि जा मुस्तफ़ा ॾुखड़ा लाहे छॾिया। मुला खे चओ माणे जे पेट में त कहिड़ो माउ खे चिंघाईंदो हुए। अब सब को बचड़ी वाला न, सब कंहिंखे घर में बचड़ा आहिनि न। निभागो पेट में ईंदो, 3 महीनो थींदो मां अस्पताल जे हवाले।
वो बेचारी के उडरे हड़ा, ये सूर, ये तकलीफ, उल्टियों, ओकारा, मथे के फेरी, ब्लड प्रेशर, वो हल हला, टंगुन में सूर, चेल में सूर, मथे में सूर। अब निभागो पेट में आता अमड़ के सूर थींदा, तकलीफ थींदी। पर मुस्तफा जी अम्मा थी चे 8 महीना मुस्तफा मुझे पेट में आ, मुखे कदे मथे में सूर रुगो न भयो। तोखे मुबारक हुजे तुझे पेट में नूर अला नूर मुहम्मद आयो आ। चओ सुभान अल्लाह। जमल हबीब जे जमण जो वारो आयो आ, चओ सुभान अल्लाह। अजो के जमाने में ॿार थो ॼमे 8 ॾींहं अॻे दाई बुक लगी पई आ। हा या न? शहरनि में त महीनो महीनो अॻुवाट मैटरनिटी होम में माण्हू दाख़िला वठी छॾींदा आहिनि। से नंबर मुंहिंजो दाख़िल कयो, मूं वारी घर वारी सोढ़ी थी अची, महीने में ॿार ॼणंदी। अस्पताल में महीनो अॻे नालो दाख़िला, 2 ॾींहं 3 ॾींहं 8 ॾींहं 15 ॾींहं दाई पई चेकअप करे कॾहिं तो भाग भरियो ॼमे। ईअं न साईं? मुस्तफ़ा जी अम्मा थी चवे मूंखे आख़िरी रात ताईं न को सूर न का तकलीफ़। जंहिं रात मुंहिंजो हबीब आयो आ 12 रबीउल अव्वल आ। कहिड़ी तारीख़ आ? सूमर जो। पीर का दिन तारीख थी 12, जमी पे चमका अर्श का तारा। चलो सुभान अल्लाह। पीर का दिल तारीख थी 12, फर्श पे चमका अर्श का तारा। मुझे महबूब मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी प्यारी अम्मा थी फरमाए, खुदा पाक जो कसम आ, जमल मुझे महबूब पाक जे ॼमण जो टाइम थियो आ, मुझे आडो 3 नूरानी औरतूं अची वेठियूं। चओ सुभान अल्लाह। ॾाढे चओ सुभान अल्लाह। हिकिड़ी अॻियां, हिकिड़ी साॼे, हिकिड़ी खाॿे। जेका अॻियां वेठी आ उन खां पुछम अम्मा तुंहिंजो नालो छा आहे? अॻियां वेहण वारी चवे थी अम्मा मूंखे कान थी सुञाणी। मां चयो अम्मा मूं तोखे ॾिठो कोन्हे, नालो ॿुधाए। उहा चवण लॻी त मुंहिंजो नालो आहे हज़रत हवा। हवा कहिड़ी? चयो आदम जी ज़ाल, रूह ज़मीन जे इंसाननि जी अमड़। अम्मा तूं कीअं आई आ? हजरत हवा थी चवे ओ आमना अज मूंखे ख़बर पई आ त मुहम्मद जे ॼमण जो टाइम वेझो थियो आ। दिल थी चवे जेको नूर कुछ ॾिहाड़ा मां वटि बि अमानत हो, अज मुहम्मदी सूरत में तो वटि अचे थो। दिल चयो आ त दिल भर जो दीदार करे अचां। हिय भला जेका साॼे पासे वेठी आ सा माई केरा? चवे थी मुंहिंजो नालो आ हज़रत बीबी मरियम, ईसा अलैहिस्सलाम जी अमड़ आहियां। रब मूंखे बिना मुड़स जे पुटु ईसा ॾिनो हो। मां रब खे चयो हो त मौला ॿियनि औरतुनि खे खामद मिलिया, मूंखे खामद कोन मिलियो। रब चयो ओ बीबी मरियम तुंहिंजो निकाह क़यामत जे ॾिहाड़े पंहिंजे दिलबर नबी मुहम्मद सां कंदुसि। ओ बीबी आमना अॼु मूंखे ख़बर पई आ त मुंहिंजो घोट अचण वारो आ। दिल थी चवे त मां पंहिंजे घोट जो दीदार कयां। हिय भला बी जेका खाॿे पासे वेठी आ चवे थी मुंहिंजो नालो आ आसिया, मां फिरौन जी घरवारी आहियां। फिरौन खे मां अल्लाह कोन मञियो हो, ॿिया हुन खे अल्लाह मञींदा हा। मूंखे तिरनि में किल हणंदो हो, मारींदो हो, भित ते बीहारे अज़ाब कंदो हो। पर अल्लाह पाक मूंसां वाइदो कयो हो ओ आसिया मां फिरौन खे ना मर्द थो करे छॾियां। तूं मुंहिंजे मञण वारी बांधड़ी आ, तुंहिंजो बि निकाह मां क़यामत में मुहम्मद
करीम सां कंदुसि। अॼु मूंखे ख़बर पई आहे त मुंहिंजो घोट अचण वारो आहे, तंहिंजे करे मां पंहिंजे घोट मुहम्मद अरबीअ जो दीदार करण आई आहियां। चओ सुभान अल्लाह, ॾाढे चओ सुभान अल्लाह। मुस्तफ़ा जी अम्मा थी पे थोड़ी देर गुज़री, राय तो सलासत आलमिल, अञा जो खणी निहारिया त टे झंडा नज़र आया। हिकिड़ो झंडो मशरक़ में आ, हिकिड़ो झंडो मग़रब में आ, हिकिड़ो झंडो बैतुल्लाह जे छत ते लॻो पियो आहे। टिनी झंडनि जे मथां लिखियो पियो आहे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। मूंखे थोरी निंड अची वई आहे, उन खां बाद में जो जागा ख़रज मिन्नी नूरुल हत्ता तो कुसूर शाम वल बसरा, न को सूरा न को दर्दा न का तकलीफा न को गंदगिया न को बारण वांगुर बार जाओ आ। ओच तो ॾिठुम त मुंहिंजे जिस्म मां नूर जूं लाटूं पियूं निकिरनि, नूर जूं तजलियूं पियूं निकिरनि। एतिरो त नूर जूं तजलियूं निकितियूं जो वेठी मके पाक जे शहर में आहियां। शाम जो मुल्क 1500 माइल परे आ। मके जे शहर में वेठे वेठे उन नूर जे रोशनी में शाम जूं माड़ियूं पई ॾिसां। खुदा जे ज़ात जो कसम रुगो शाम जूं मारियूं कोन ॾिठुम। बरक बीबी साहबा फरमाए त मूंखे शाम जे झंग में उठ चरंदे नज़र आया, उठन जूं भी गिचूं मूंखे नज़र पे आयो। अल्लाहु अकबर। दुरूद मुझे आका ते बुलंद आवाज़, ॾाढे ॾाढे बुलंद आवाज़। बारह रबीउल अव्वल को वो आया ताजा बहार। चलो सुभान अल्लाह। 12 रबीउल अव्वल को वो आया ताजा बहार। पढ़ते हैं सल्लल्लाहु वसल्लम, पढ़ते हैं सल्लल्लाहु वसल्लम, आज दरो दीवार नबी जी। अल्लाह अल्लाह अल्लाहु ला इलाहा इल्लाहु, अल्लाह अल्लाह अल्लाहु ला इलाहा इल्लाहु, अल्लाह अल्लाह अल्लाहु ला इलाहा इल्लाहु। अव्वल आखिर सब कुछ जाने, देखे बईदो करीब। चलो सुभान अल्लाह। अव्वल आखिर सब कुछ जाने, देखे बईदो करीब। गैब की खबरें देने वाला, गैब की खबरें देने वाला, अल्लाह का वो हबीब नबी जी। अल्लाह अल्लाह अल्लाहु ला इलाहा इल्लाहु, अल्लाह अल्लाह अल्लाहु ला इलाहा इल्लाहु, अल्लाह अल्लाह अल्लाहु ला इलाहा इल्लाहु। जिब्रील आए झूला झूलाए। वाह वाह। अरे मुल्ला तो के कुत्ती भी सलाम कान थी करे। जिब्रील आए झूला झूलाए, लोरियां दे ज़ीशान। तो सुभान अल्लाह। जिब्रील आए झूला झूलाए, लोरियां दे ज़ीशान। सोजा सोजा रहमत आलम, सोजा सोजा रहमत आलम, दो जग के सुल्तान नबी जी। अल्लाह अल्लाह अल्लाहु ला इलाहा इल्लाहु, अल्लाह अल्लाह अल्लाहु ला इलाहा इल्लाहु, अल्लाह अल्लाह अल्लाहु ला इलाहा इल्लाहु। वाह मुझा मदीने वारा साईं तो ता कुर्बान वञा।
अदा आहे को दुनिया में जो मुस्तफ़ा जहिड़ो हुजे। ॾाढे ॻाल्हि बेटा इसाब रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था जखरे जहिड़ो जवान ॾिसां को न ॾेह में मुहड़ मिड़नी मुरसले सरस संदुस शान फकान काब कौसैन औ अदना यो मुयस्सर थिस मकाम उन आगे जा एहसान जय हादी मेल मेड़ो। अरे मुझे नबी जहिड़ो तो को नबी कोन्हे पर मुझे पीर जहिड़ो कंहिंजो पीर ही कोन्हे। अब्दुल कादर जहिड़ो कंहिंजो पीर आहे। मीरा मुर्शिद मुंहिंजा जीलानी जनाब मूसा खौसन खारजी से थिया खर खराब हाणे सुल्तानी शिताब अची करका माड़ मुरीद ते। मीरा शाह मदद कर मुझी दाह सुनी दादी आही अब्दुल लतीफ जो तू बादशाह बगदादी वो हसनी पीर हादी अची कर का माड़ मुरीद ते। शान औलिया कॉन्फ्रेंस कहिड़ी आदा औलिया जो शान आ। मां तो चवां औलिया जे शान जी कॉन्फ्रेंस आ त पीरान पीर औलियावन जो शान आ। मुझो मुर्शिद गौसल आजम जीलानी जा जो कुल वलियत क़यामत ताईं कदम आ। जेको पीरान पीर जे कदम खे न मञे के चवंदा आहिनि त मूं ते कदम नाहे या फलाणे ते कदम नाहे। मां चवंदो आहियां सच थो चवे। मां छा चवंदो आहियां त कीअं पीरान पीर फरमायो आहे त मुंहिंजो कदम आ वलियत कहते कदम आ ॾाढे जो कहते कदम आ। जेको चवे तो माते कोने पो तू तो वली आहे कोन पो तोते तो कुत्ते जो कदम ईंदो तोते तो जानवरन जा कदम ईंदा। वलियत कदम गौसल आजम जो ईंदो तू इनकार थो करे तो पाण खे पाण कढी छॾियो आहे। गौसल आजम जीलानी कुतुब रब्बानी महबूब समदानी चओ सैयदना अब्दुल कादिर जीलानी मुझे पीर जड़ो कंजो पीर न आ मुझे पीर जड़ो कंजो पीर न आ दर खोड़ मगर दस्तगीर नया दर खोड़ मगर दस्तगीर नया। खुदा जो कसम आ उहो पीरान पीरा जो सदाई सद में साणी सदे तो ॾिस सही। पीरान पीर फरमींदा मुरीदी ला तखफ अल्लाह रब्बी ओ मुझा मुरीद खौफ न कजा मुझो अल्लाह रब्बा मुझे रब मुसा वायदो कयो आ त पीरान पीर जह बि मुरीद तोसा निस्बत गंढी हो दुनिया मां ईमान सा जरूर वेंदो। मरण जे टाइम ते हुनखे कलमो जरूर नसीब थींदो जो जवान जे हथ में आ न सही। चइबो आहे न त या जवान थी वेह या जवान थी या जवान जे पाड़े वञी वेह या मुड़स थिजे या कंहिं मुड़स जे पाड़े वेहजे या पाण मुड़स थी ॾेखार या गौसल आज़म जी झोली झल। पीरान पीर जी हिकिड़ी ॻाल्हि आहे पाण फरमाइनि था यदी यदी अलल मुरीद कसमा अलल अर्द। पाण फरमाइनि था त मुंहिंजो मुरीद जे मथां हथ ईअं आ जागो था मुंहिंजो मुरीद जे मथां हथ ईअं आ। पाण फरमाइनि था जीअं आसमान ज़मीन जे मथां आ। अबा मंगसी बरोच खे बस नथी अचे जोश में आ न गौसल आज़म जो मुरीद आ। पीरान पीर फरमाइनि था त मुंहिंजो हथ मुरीद ते ईअं आ जीअं आसमान ज़मीन जे मथां। समझो समझो अदा ही तालको कहिड़ो आ नवाब शाह कहिड़ो तालको आ नवाब शाह तालके जी ज़मीन आसमान जे हेठों आ या आसमान खां ॿाहिरि आ। सिंझोरे तालके जी ज़मीन आसमान जे हेठों आ या आसमान खां ॿाहिरि आ। असांजे खैरपुर ज़िले जी ज़मीन आसमान जे हेठों आ या ॿाहिरि आ। मक्के मदीने वारी ज़मीन आसमान खां हेठों आ या ॿाहिरि आ। मतलब त का बि ज़मीन आसमान खां ॿाहिरि
पीरान पीर इहो मिसाल ॾिनो आहे त मुंहिंजो मुरीद मशरक़ में हुजे, मग़रब में हुजे, ओलह में हुजे, ओभर में हुजे, बगदाद में हुजे, हिंदुस्तान में, दिल्लीअ में, कराचीअ में, लाहौर में, शाहपुर में, ॼाम साहब ते शादी खान जे ॻोठ में मुंहिंजो मुरीद किथे बि हूंदो पर मुंहिंजे हथ खां परे नाहे। हिकिड़ो मुंहिंजो दोस्त आहे वेठो आहे, अब्दुल गनी अथसि नालो, ज़ात जो आहे बिरोही, ओ हेॾो कुंड में वेठो आहे। इन मूंसां ॻाल्हि कई, चई मां बसि खुशदार बलोचिस्तान ॾे हिकिड़ो दरवेश आहे जिथे छिते कुते वारा वेंदा आहिनि या छिते खाधल, उते दुआ घुरंदा आहिनि त माण्हू चङा भला थी वेंदा आहिनि। चए पियो मां बस में पियो वञा, तबलीगी जमात ॾिठा था बिस्तरे बंद, चई उहे बि बस में वेठा हुजनि, मां बि वेठो हुजां। जॾहिं उन बुज़ुर्ग जे कुबे जे भरमो लंघियासीं त मतलब मां कुल पढ़ी दुआ घुरी, घुरबी आहे न भाउ, तव्हां सखी वटो लॻंदा हो दुआ घुरंदा आहियो न। हाजी अब्दुल गनी चयो त मां बि तो दरवेश वटां दुआ घुरी, तो तबलीगी मूंखे ठठोल करे चवनि था, वॾेरा पटको बटको ॿधल हो न, चई वॾेरा इन दरवेश तोखे छा चयो? हरामी भात जा न सही, तो जो हुन लाइ दुआ घुरी तोखे कुझु चयो दरवेश? अब्दुल गनी चयोसि हा मूंखे वर्दी ॾिनई, कि असां त कान ॿुधी। जे तव्हां ॿुधो न ॿुधो, मां दुआ घुरी मूंखे चयऊं। जे छा चयऊं? जे मूंखे चयऊं त तूं दुआ पियो घुरजां, इन हरामिन जे चवण ते न लॻजा। सुठो जवाब ॾिनईसि न, आहे बि ठुप अणपढ़ियल पर हणी चहल भञी विधई न। चई साईं मूंखे नवाब ने टोक करे चयो त बुज़ुर्ग तोखे छा चयो? कि मूंखे वर्दी ॾिनई। छा वर्दी ॾिनई? जे तूं दुआऊं घुरंदो वञा, इन हरामिन जे चवण ते न लॻजा। सो तव्हांजी मूंखे पार त कई थी, मां तव्हांजे चवण ते लॻंदो सां भाई कोन। सो अवां बिन हरामिन जे चवण ते न लॻो, तव्हांजो असांजो मुर्शिद कामिल आहे। हा न साईं, गौसल आज़म जीलानी उहो पीरान पीर दस्तगीर आहे जो दिलऊं दस्तगीर खे जेको स्वाली सॾु करे। हकल में हाशिम शाह चवे वहलो वीर वरे, पो तोड़ी पंध परे तब कंदो माड़ मुरीद ते। गौसल आज़म खे सॾे त ॾिस, जन सॾियो तन जा बेड़ा ई पार। सलात पढ़ तो के गौसल आज़म जी करामत बुधाया। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिही व सहाबिही व अज़वाजिही व बारिक व सल्लिम अलैहि। पीरान पीर रहमतुल्लाह अलैहि जे हयाती जी ॻाल्हि आहे। हिकिड़ो गौसल आज़म जो मुरीद आहे, उन जे घर में धीउ ॼाई आहे। धीउ ॼमण सां अखियुनि खां अंधी आहे, ज़बान खां गूंगी आहे, हथनि खां टुंडी आहे, पेरनि खां मंडड़ी आहे, वॾड़ी थी वई आहे पर हुन जा पेर बेकार, हथ बेकार, अखियूं बेकार, मुंहिंजा दारुगो साह जिस्म में फाथल आहे पर बिल्कुलु डढरी जी डढरी आहे। ज़ाल खे चयईं सुभाणे पीरान पीर जी दावत था कयूं, मानी था खारायूंसि, पर ॻाल्हि ॿुधी थी मानी खाराए बि शर्त सां। छा सां? थकाओ जा पोइ वर्दी ॾींदा हलो। हाजी गुलाम हुसैन बि चयो त मुफ्ती साहब खे मानी खाराईंदुसि शर्त सां। साईं ईअं खणी दावत करचेसि, ईअं दावत कोन कंदुसि, तकरीर कंदे त पोइ मानी खाराईंदुसि। न त हाणे असांजी वाक़फ़ियत के साल थिया आहिनि, खणी कॾहिं चवे मानी खाई वञ, पर बरोचा पको चई न सही, कम कढी पोइ माईअ खे मुड़ुस चयो त पीरान पीर खे दावत कबी पर जागो था, चओ न छा सां? ज़ाल चुस कहिड़ो शर्त? चई मानी ठाहींदासीं, पीरान पीर खे वठी ईंदासीं, पर मानी अॻ में न खाराबी। चइबसि दुआ घुर त न्याणी चङी भली थिए त पोइ मानी खाराई। माई थी चवे त मुर्शिद खे आज़माइबो नाहे। माईअ जो ईमान ॾिसो, मुर्शिद खे आज़माइबो नाहे, ईअं दावत कर। न न तूं बस कर, तोखे कहिड़ी ख़बर। ही सही रवानो थियो, पंधु करे 2-3 मैल पीरान पीर वटि आयो, गौसल आज़म सां मिलियो, हथ मिलाई, वेठो। क़िबला अर्ज़ आहे, चओ अबा मानी खाओ, सुभाणे मुंहिंजी दावत क़बूल कयो। गौसल आज़म जीलानी न को हा कई न को न कई, हुन चयो दावत खाओ। पीरान पीर अखियूं खणी पूरियूं, अखियूं पूरे कंधो हेठि करे थोरी देर वेही बस करे मथे कंधो करे चई हाओ तुंहिंजी दावत क़बूल आहे, सुभाणे ईंदासीं।
हुनसी मानी ठाहे तैयार कई पीरान पीर पाण सां खलीफा खुलफा पाण सां खया उते जणी पहुता खट विछाई पईया वनी खट ते वेठा ओ मुरीद वारो कर मानी खणिया मुरीद चो न साईं मानी पो अग में शर्त पूरो थे त पो मानी खाराया केड़ो शर्ता वयो सो हिकड़ो वडो मट खणी आयो उन मट में बीमार छोकरी पयला अग्या अची रखे किबला हिन में मुजी न्याणी आ जाए जमला को न को हथ हन न को पैर हन न को ज़बान न को अखियूं आहिन गूंगिया लूलिया लंगड़िया मंडड़िया रुगो साफ फाथो पयो आ तू कामिल मुर्शिदा अली जी औलाद हसन हुसैन जो पोटड़ो आ दुआ घुर त मोजी न्याणी चंगी भली थे जेसी तई चंगी भली न थींदी मानी को न खाराईंदो सां गौसल आज़म जीलानी खलीफन ने ॾियारो खलीफा ॾाढियूं बूटियूं खाराईंदो हा वारो कयो का घुरो दुआ अब हाओ या न डूंघन जा डूंघा चट करे था वञो अॼु त को जोहर ॾेखारियो खलीफन जो किबला खाइण ते असां दुआ घुरण ते तूं चओ सुभान अल्लाह गौसल आज़म जीलानी पंहिंजे कुल्हनि तां चादर ला थी चादर लाहे उन मट जे मथां ॾिनी आ मट जे मथां ॾेई पीरान पीर हथ मथे खया अड़े उहे हथ जेके कॾहिं बि ख़ुदा जी दरबार मां ख़ाली कोन मोटिया हजरत गौसल आज़म जीलानी रहमतुल्लाह अलैह दुआ गुरिया कंधो झुकायो आ अखिन मां गोढ़ा वहाया हन गोढ़ा वहाए दुआ गुरिया दुआ गुरी मुंह ते वरायो आ सुभान अल्लाह छोकरी ॻाल्हाइण शुरू कयो आ अखियूं सलामत थियूं हथ सलामत थी आ पैर सलामत थी आ उहा जेका सालन खां बीमारी सां पीउ जे आॾो घुमण लॻी आ ॻाल्हाइण लॻी वई आ या गौसे आज़म दस्तगीर जमल छोकरी घुमण फिरण लगी तमल मुरीद के अखन मां गोढ़ा वही आया जे जेड़ो पीर बुध मुतेड़ो डिठ में पर पीरान पीर मानी अञा पो खाराईंदो सा हिकड़ी गाल बुधाए काल मां दावत जण आयो हुयो से अवा अखियूं पूरियूं हुयूं अखियूं पूरे कंधो हेठ कयो हुयो कंधो हेठ करे थोड़ो तरसी बाद में तवा हाओ कही आखिर इन्हीअ में राज केड़ो हो गौसल आज़म जीलानी फरमायो काल तू ज़ाल सां सलाह करे निकतो हुए माखे खबर पइजी वई हुई त मुरीद अचे थो पियो हिन कम जे लाइ अचे थो पियो जमल तो चयो त दावत क़बूल कर मां हाओ न इन जे करे कान कई जो मां अखियूं पूरे रब सां ॻाल्हायो ओ मुंहिंजा मौला जेकॾहिं सुभाणे मुंहिंजी दुआ क़बूल करे छोकरी खे चङो भलो करे त मां दावत तभी खाइण वन्या जे दुआ कबूल न करे तमा को न वेंदुसि पोइ रब करीम मूंखे वर्दी ॾिनी ओ मुंहिंजा प्यारा मां कादिर आहियां तूं अब्दुल कादिर आहीं जेको कादिर जो अब्दु हूंदो आहे तंहिंजी दुआ कबूल थींदी आहे ए अखियूं इन जे करे बूटियूं हम त रब खां हाओ कराए पोइ तुंहिंजी दावत जी आओ कई वई अग में खुदा खां हाओ कराया त बोला मुंहिंजो हथ त कोन मोटाईंदे रब चयो तूं वञ मां कादिर तूं अब्दुल कादिर अरे जेको अब्दुल कादिर हूंदो आहे तंहिंजी दुआ कबूल थी वेंदी आहे बुढ़ड़ी छा चयो हो मुल्क तेरा बगदाद है चओ सुभान अल्लाह बुढ़ड़ी छा पे चयो मुल्क तेरा बगदाद है अवण कम शिताब है या अब्दुल कादिर जीलानी या गौसल आज़म जीलानी हसन हुसैन दा पोतरा ही विच हजूर खड़ोता ही ऐब मुरीदा धोता ही या अब्दुल कादिर जीलानी या गौसल आज़म जीलानी 12 महीना बेड़े के गुजरी वजन था पिया गौसल आज़म जीलानी 12 महीने रब जे दरबार में सवाल कयो आ अल्लाह पाक पांजे वलीअ जो सवाल कबूल कयो आ बुडल बेड़ो 12 महीने जन सलामत बाहर निकरी आयो आ दुनिया ॾिठो त गौसल आज़म जीलानी जी रब सदाई दुआ कबूल फरमाईंदो आ अल्लाह वारनि जी दुआ कबूल आहे वहाबिन के तो खबर ही काने का अल्लाह के समझो ही वहाबिन कोने अल्लाह ताला तो भील जी भी बुधंदो आ कोली जी भी बुधंदो आ मेघवाड़ जी हे वरी छा चवंदा हन अल्लाह नबी जी का न बुधी यूनुस जी का न बुधई नूह जी का न बुधई ज़करिया जी का न बुधई फलाणे जी का न बुधई अड़े चंद्रा वहाबी कलका लुंडी भेड़ा खावई होडो चवंदो आ त अल्लाह खां घुरो अल्लाह खां घुरो अल्लाह खां घुरो पीरन खां न घुरो दातार ते न वञो भिटाई ते न वञो अल्लाह खां घुरो ऐं होडो वरी छा अल्लाह यूनुस जी का न बुधी अल्लाह यहया जी का न बुधी अल्लाह ज़करिया जी का न बुधी अल्लाह फलाणे नबी जी का न बुधी नबी सही जी का न बुधई वो कंहिंजी बुधे का न थो पोइ छो वञूं से
आओ ना बा रिका जी बुधे ही कोन थो पो छो वञूं असां त उन्हीअ रब ॾे वेंदासीं जो रब चवंदा उदऊनी अस्तजिब लकुम ओ बाना दुआ घुरणो तुंहिंजो कमु आहे क़बूल करणो मुंहिंजो कमु आहे वहां भी तौहीद थो बयान करे वहां भी तौहीद थो बयान करे त नबियन जी कोन ॿुधंदो आ मां थो तौहीद बयान कयां त रब त भील कुलिय जी भी ॿुधंदो आ पंहिंजे पराए जी भी ॿुधंदो आ दोस्त दुश्मन जी भी ॿुधंदो आ रब चवंदो आ बाना हथ खणणु तुंहिंजो कमु आ क़बूल करणो मुंहिंजो कमु आ अरे अब्दुल कादर जहिड़ो जवान हथ खणे ख़ुदा हुन जा हथ मोटाईंदो हिननि वहाबनि त ख़ुदा खे अलाए छा ठाहियो आहे जो कंहिंजी ॿुधे ई कोन थो इहो अलाए कहिड़ो अलाह ठाहियो अथनि असांखे इहो वहाबनि वारो अलाह न खपे असांखे उहो रब खपे जंहिं रब जो ॾसु मुहम्मद मीर ॾिनो आहे जेको गुनहगार जी ॿुधंदो आहे ज़ानीअ जी ॿुधंदो आहे चोर जी ॿुधंदो आहे धाड़ेल जी ॿुधंदो आहे बदमाश जी ॿुधंदो आहे रब चवंदो आहे बाना घुरणो तुंहिंजो कमु आहे ॾियणो मुंहिंजो कमु आहे अलाए छा वहाबन खुदा खे खणी ठाहियो आहे दुआ कर शल खुदा समझ नसीब फरमाए अकुल नसीब फरमाए नबी करीम जी गुलामी नसीब फरमाए पीरन जे पीर जो सच्चो मुरीद करे जियारे त मुरीद करे मारे यार तव्हां न थको हाणे मां थकजी वियुसि हा यार तव्हां जी टिकी बाते थी अल्लाह से शल तव्हां जा असां जा बेड़ा पार करे असांजे दोस्त हाजी साहब खे खुदा खिज़री हयाती अता फरमाए सदुस पुटनि खे भाइरनि खे भाइटनि खे नेक ऐं सालिह बनाए खुदा हे ग़रीबनि जा कखड़ा सदाई वसाए अल्लाह साईं हिननि जे बननि में रिज़्क़ में माल में औलाद में बरकतूं नसीब फरमाए रब करीम जी ज़ात जेके भी ओरे परे खां जमात आई आहे सभिनी जा बेड़ा पार फरमाए छॾे हे ॿ टे चिठड़ियूं हन इन्हनि जा जवाब ॿुधी पोइ दुआ घुरी सलातो सलाम पढ़ी पोइ सभिनी खे इजाज़त था पहिरीं पहिरीं ॻाल्हि हीअ आहे त गैर मज़हब वारा ॿुधो बाबा गैर मज़हब वारा जेकॾहिं यारहीं शरीफ़ जो ॿकर कुहन गोश्त मुस्लमान खे खाइण लाइ ॾियनि उहो हालांकि कोई बि मुस्लमान थो छा इहो गोश्त गैर मज़हब जे यारहीं शरीफ़ जो खाइजे या न बाबा गैर मज़हब वारे खां मज़हब जे नाले ते का बि शइ वठणु हराम आहे सम्झो था अलाए न हिंदूअ खां भील खां कोलीअ खां वाणे खां मज़हब जे नाले ते इस्लाम जे नाले ते का बि शइ वठी कुही खाइणु जाइज़ नाहे तंहिंजे करे यारहीं सां हुनजो छा वञे माण्हुनि खे चवंदा त असां पीरान पीर खे मञूं था ॾिठो वञे त आहिनि इहे वाणिया भील वहाबनि खां बि चङा जो वाणिया त मञनि था पर असां वाणियनि खे कोन मञींदासीं छो जेकॾहिं पीरान पीर सां सची मोहबत अथनि त कलमो भर ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूल हा न साईं हे ठगी था कनि ठगी रुगो असां सां त असां पीरान पीर खे मञूं था त कलमो भरियो न साईं बेटा साहिब चवंदो आहे हर दम कनि हर नाम वाणिया कंदा आहिनि हर दम कन हर नाम धोन दिहाड़ी धोतिया मन न गजाऊं मीम सां कूड़ा कन कलाम बिना मोहम्मद जाम कम न ईंदो को बियो ये तव्हां खे चूचो बणाइनि था बेवकूफ़ बणाइनि था मुस्लमान खे यारी खाराए छॾीसे वेझाई न वञो हिननि जे इनखां वठो ई न को हिलाल ॿियो सुवाल ही आहे त हिक शइ सस्ती वठी किस्तुनि ते महांगी ॾियणु जाइज़ आहे वाहड़े जवान जा पुट जो तो हेॾो न त हेॾो मिड़े हिलाल कयां अबा ओधर ते बि व्याज वठणु हराम आहे इहा बि वधाए वठिजे थी सा शरीयत में जाइज़ कान्हे का जेको अघु हुजे उन अघ सां ॾियो किस्त हुजे तोड़े हथो हथो हुजे ॿियो सुवाल आहे त झंडो लॻाइणु कीअं आहे छो त शिया था चवनि त हीउ झंडो लॻाइणु गाज़ी अब्बास आहे महिरबानी करे असांखे हिन जे बारे में वज़ाहत ॿुधायो अबा गाज़ी अब्बास जेको हो सो पुटु हो हज़रत अलीअ जो कंहिंजो पुटु हो ॾाॾे जो कंहिंजो पुटु हो इमाम हसन हुसैन जो भाउ हो पर इमाम हसन हुसैन जी माउ ॿी हुई हज़रत गाज़ी अब्बास जी माउ ॿी ही पीउ हिकिड़ो हो हुयो पुटु कंहिंजो अली साईं जो हाणे शिया था चवनि त हे झंडो गाज़ी अब्बास आहे हाणे मां तव्हांखे ॿुधायां त हो गाज़ी अब्बास हो पुटु अलीअ जो हे गाज़ी अब्बास पुटु आहे बबुर जो कीअं हिकु जहिड़ा थिया अब बबुर जो पुटु आहे न काठी छाजी आहे बबुर जी या बेद मुश्क जी या निम जी हाणे मूंखे ॿुधा अलीअ जो पुटु ऐं निम जो पुटु हिकु जहिड़ा थींदा इहो झंडो गाज़ी अब्बास कीअं थियो इहो कूड़ा ठगी आहे ऐं नंबर 2 अॼुकल्ह त असांजे मुस्लमाननि खे अलाह सी शल हिदायत करे
ये वहाबी जेके चवंदा हा बाबा झंडो जायज़ कोन्हे, हाणे ॾिसंदो त मुल्ला जे मथे ते बि झंडो, त मदरसे ते बि झंडो, त मस्जिद ते बि झंडो आयो वेठा। झंडो ॾिठो नोलू जहिड़ो, नोलू ॾिठो नोलू, नोरीड़ो ॾिठो अथव नोरीड़ो, उहो छा आहे? अबा नोरीड़ो हिकिड़ो जानवर आहे जंहिंखे पटा पटा थींदा, ॾिठो अथव न? अवां लाइ छा चवंदा हुआ उनखे? चई ॿुधायो। वहाबिन जो झंडो बि नोरीड़े जहिड़ो अथव, जाथे ॾिसो त नोरीड़े जहिड़ो पटा पटी, मस्जिद ते बि झंडो, त मदरसे ते बि झंडो। हाणे वरी सुञ में बर में बयाबान में जाथे आबादी न को छा रोड ते मदरसो ठाहे, वॾो धिको ठाहियूं था, जेका गाॾी ब्रेक हणे ॾे पेती बूथल। अब आहे या न आहे? हाणे इहे झंडा वहाबिन बि शुरू कया अथव। अॻे झंडे खे चवंदा हा बाबा झंडो जाइज़ कोन्हे, हाणे मस्जिद में बि झंडो, मदरसे में बि झंडो, जाथे काथे झंडो। मुंहिंजा दाहे शीयन